भाई, एक बात और बताऊं, मैं एक बै जाट जस्सी गाम है, बालगढ़ धोरै, सुण्या हो तो देख्या हो। उड़ै मैं काम पर जा रहा था, उड़ै एक बुढ़िया हरी सिंह की बहू जाटां में। मतलब वा चौधर तो थी उसकी गाम में पूरे में, वा आई मेरे धोरै, भाई थोड़ा काम करना है मेरा। ठीक है ताई, कर दूंगा। उसका काम करया, बोली, भाई एक बात बता, तन्नै काम बहुत सुथरा करया, पर भाई तू कित का सै, ब्याह राख्या सै कि ना ब्याह राख्या सै, तो कै भाई सो, हैं? मतलब वा न्यू बूझ के बूझण लग गई। तो भाई सारा भेद फिर मन्नै उसतै बताणा पड़्या। मैं बोल्या, ताई, आज तो तन्नै पूरी जंतरी बता दूं अपनी। तो अपनी पूरी जीवनी क्या बताई, शुरू से लेकर। अरे लिखी हुई कदे मिटती कोन्या, किसने करी लिखाई, के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। लिखी हुई कदे मिटती कोन्या, ये किसने करी लिखाई, के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। क्या बताया पहली बात में? देखिए, जन्म धार के पाल्या पोस्या, फेर मन्नै पढ़ाई भी करी, हल जोड़्या और धरती बोई, न्यू कमाई भी करी। फेर नौकरी के लागण खातिर मन्नै घुमाई भी करी। अपणे बाप की गेल्या रह के मन्नै चिण्याई भी करी। अपणे बाप की गेल्या रह के चिण्याई भी करी, और सुणाई भी करी मन्नै उनकी, फेर होगी मेरी सगाई। के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। लिखी हुई कदे मिटती कोन्या, या किसने करी लिखाई। के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। तब मैं बोला, ताई, जन्म धार के पहले मैंने ये काम करे, फिर मेरा ब्याह हो गया, सगाई होगी, कितना होया, क्या बताया, पहली बात में। दूसरी बात में, संध सालवण माजरे धोरै एक बड़ा गाम मशहूर होया, उसका सब तै ऊंचा करोड़ सै उड़ै, उसका भी दस्तूर होया। उनकी छोरी केलावती का मेरे साथ एक नूर होया, और मामराज तै मोलसरा मेरा श्री लखी राम ससुर होया। मामराज तै मोलसरा मेरा श्री लखी राम ससुर होया। फिर बता मेरा के कसूर होया, वो लगी करणे अंगाई। के के लिख्या सै रे मेरे भाग में, कोन्या समझ में आई। लिखी हुई कदे मिटती कोन्या, या किसने करी लिखाई। के के लिख्या रे मेरे भाग में, कोन्या समझ में आई। ताई, जो उड़ै ब्याह था, उसकी गेल्या भी एक मोड़ हो गया, छुट गई वा। भाई तो कर छट्टी, अगले सुण ले, के होया, के करया करती। तीसरी बात, जिस माणस ने भेद बताया, वा धुर की देखी भाली, और नहा धो के ने पड़े खाट में, पर न्यू ला के सुरमा जाली। हार श्रृंगार करके नै वा फिर चाले चाल कोढाली, और ब्याहे मर्द तै वा बात करे ना, न्यू भरी पेट की काली। अरे भरी भराई खीर की थाली, न्यू ठोकर मार बगाई। के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। लिखी हुई कदे मिटती कोन्या, ये किसने करी लिखाई, के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। ताई, उसने ठोकर मार दी, उड़ै तै चली गई छोड़ के। अरे, फेर मैं फेर ब्याह गया। भाई, कित ब्याह्या, क्या बताया? अगली बात, माटण हेल नीमली धोरै एक रुड़ियास गाम, सुण्या होगा, बागड़ में पाणी तारया एक बंसी लाल, सुण्या होगा। उनका दुख म्हारे दुख तै के थोड़ा नहीं घणा होगा। उनकी छोरी ब्याह राखी सै, देखे गुणा गाम, सुण्या होगा। उनकी छोरी ब्याह राखी सै, देखे गुणा गाम, सुण्या होगा। अर जागे राम की छोरी सावित्री नै उसते जोट मिलाई, के के लिख्या सै मेरे भाग में, न्यू कोन्या समझ में आई। लिखी हुई कदे मिटती कोन्या, ये किसने करी लिखाई? के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। ताई, उड़ै ब्याह्या, पर उसकी गेले भी एक मोड़ हो गया, एक मोड़ आया, कुणसा मोड़ आया करदाई का, क्या बताया? पहली बीर तै आई मेरे, वा तो ऊत में टिल्ला करगी, अर दूजी बीर आई मेरे, वा तो जोड़ जोड़ के धरगी। बुरा कर्म कदे करया नहीं था, इसी हर की माया फिरगी। के बेरा था न्यू बण ज्यागी, वा तो झप्पे के में मरगी। के बेरा था न्यू बण ज्यागी, वा तो झप्पे के में मरगी। अर धर्म तै पार उतरगी, न्यू लड़का लड़की जाई। के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। लिखी हुई कदे मिटती कोन्या, ये किसने करी लिखाई? के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। आई बात ताई समझ में? अक हाँ भाई, आगी। फेर न्यू बता, वा तो मरगी। अरे फेर? ताई फेर ब्याह गया। अरे कित ब्याह्या? ले ताई सुण ले। जाफरपुर समसपुर धोरै, जाफरपुर समसपुर धोरै एक उजवा गाम सै, पास में रावता मोड़ मिलकपुर, जुलजुली गाम सै। उजवे के में बसै दयानंद, करया इंतजाम सै। अर सावित्री की भी जगह पर लोगो एक दमयंती नाम सै। सावित्री की जगह पर लोगो एक दमयंती नाम सै। अर आच्छा बड्डा गाम सै, लागै 73 दिल्ली भाई। के के लिख्या सै मेरे भाग में, अरे कोन्या समझ में आई। लिखी हुई कदे मिटती कोन्या, या किसने करी लिखाई? के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। ताई आएगी समझ में? हाँ भाई, उड़ै गया। फिर उसकी गेले भी एक मोड़ आया। भाई, के मोड़ आया, क्या बताया? अगली बात। अपणे बाळक पाळण खातर, अपणे बाळक पाळण खातर न्यू हट के ब्याह करवाया। अपणा घर बसावण खातर न्यू सिर पै मोड़ धराया। उसने भी देखे आए पाछे एक लड़का जाया। उसने भी देखे आए पाछे एक लड़का जाया, अर पीळिया हो के वा भी मरगी, न्यू उजड़्या रै बस्या बसाया। पीळिया हो के वा भी मरगी, न्यू उजड़्या बस्या बसाया। हाय तीन तीन बै ब्याह करवाया, देखे तीन तीन बै ब्याह करवाया, फेर भी रह गया बिना लुगाई। के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। देखे लिखी हुई न्यू मिटती कोन्या, लिखी हुई या मिटती कोन्या, किसने करी लिखाई? के के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। आगी ताई समझ में? हाँ भाई, आगी। अरे, पर एक बात बता, फिर और ये भटकर बताई, मेरी ये जोत होली, बोले सोची, तीन बै ब्याह हो लिया, चौथा हो गया ना, इब जोत मेरी है फिर। मैं तो डर के मैंने तो करवाया है। अरे फिर न्यू बता, तुम भाई कै हो? हाँ, सुन लिया, बता दूंगा। क्या बताया? पांच भाई हम एक किस्म के, देखे करतब न्यारे न्यारे, काम करे अपना शोभा नगर की, लागे सबने प्यारे। कर्म के फल पड़े भोगने, मीठे हो चाहे खारे, जिस घर में रहे रोज लड़ाई, ते क्यूकर हो गुजारे। जिस घर में रहे रोज लड़ाई, बता क्यूकर हो गुजारे। अर न्यारे न्यारे ही हो गए सारे, मिलके पांचों भाई। के लिखी सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। के लिखी सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। देखे लिखी हुई कदे मिटती कोन्या, या किसने करी लिखाई। के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। अरे, पर तू न्यू बता, तू सै कित का, तन्ने बुलाणा पड़ जा काम खातर, या ब्याह शादी है, अभी कार्ड देणा पड़ जा, तो कित दे, तू न्यू तो बता दे, कित का सै। ले ताई सुन ले, कित का सै। देखे राम कंवर सै नाम मेरा, ना सूं नीच जात घराने का, सत्संग लेके राम रटो सतनाम जी मस्ताने का। फिर जिला तहसील दोनों है संपत्ति, दे दो भेद डाकखाने का। और गाम गुणा जात जांगड़ा, मैं सूं लखण पाने का। जात जांगड़ा, गाम गुणा रे जात जांगड़ा, मैं सूं लखण पाने का। रै इब देख लिया ढंग जमाने का, देख लिया ढंग जमाने का, या होगी और महंगाई। के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। लिखी हुई कदे मिटती कोन्या, या किसने करी लिखाई। के लिख्या सै मेरे भाग में, कोन्या समझ में आई। राम राम भाइयों।